सब केहू के हम मस्तक बानी जौन हमारा चैनल पर विश्वास करनी लो। ये पूरा 1,55,000 रुपया होताटे। आज हम ई जौन पैसा बाटे यहाँ के माता जी के हवाले करतानी। और BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV PG कॉलेज के पास, पंच मंदिरा मोड़ से दाहिने, सिवान। निकोरिया मासिक अनियमितताएं, बच्चेदानी में गांठ, बच्चेदानी बाहर निकालना और डिलीवरी से जुड़ी हर समस्याओं के लिए आज ही आए डॉक्टर वंदना कुमारी के पास। पता है डॉक्टर रामाजी चौधरी से 100 कदम पूरब, डॉक्टर कॉलोनी, सिवानी। अधिक जानकारी के लिए नीचे दिए गए नंबर पर कॉल करें। नमस्कार, हमें रोहित रवद खतनी मैच बॉक्स। सबसे पहले मैच बॉक्स के जितना भी दर्शक बालो वहाँ के हम तहे दिल से धन्यवाद देवे के चाहतानी। मैच बॉक्स पर एगो खबर चल रहा, विशाल कुमार के जो दरौदा का रहे वाला बाड़े उनकर टाटा में एक्सीडेंट हो जाताटे और जितना भी एगो वीडियो शेयर कर ले रही है मैच बॉक्स पर विश्वास करके वहाँ के तमाम सभी लोग वो चाहे प्रत्यक्ष रूप से या अप्रत्यक्ष रूप से सबके सहयोग कर ले रहा। कुल मिला के राशि भैल 1,55,000। वो चाहे ऑनलाइन ले ली चाहे ऑफलाइन ले ली। अभी जो हमारे सामने दिखाई दे रहा बड़े विशाल कुमार और वह देख सकता नहीं कि वह स्क्रीन पर भी फोटो देखत हो कि उनकर वो बड़ा स्थिति काफ़ी ज़्यादा नाजुक रहे, लेकिन फ़िलहाल में अभी घरे आ चुकल बड़े। अभी थोड़ा सा कंडीशन ठीक बाटे, लेकिन अभी रउआ लोग के और भी ज़रूरत बाटे। कैसे कि अभी 2-4 गो ऑपरेशन भी करे के बा। कैसे कि अभी सामने दिखाई देता रहता ई मत समझी कि पूरा तरीका से ठीक हो चुकल बड़े, लेकिन रउआ लोग के एक बार फिर से सहयोग के जरूरत बाटे कि इनकर 2-4 गो ऑपरेशन बाटे उ सही तरीका से हो पाओ। लेकिन जौन प्रकार से रउआ लोग विश्वास बनैली लो, जौन प्रकार से रउआ लोग सहयोग देनी लो, चाहे ग्रामीण के हम धन्यवाद देवी, चाहे जे भी सरकारी सर्विस में बाटे ओकरा के धन्यवाद दी। सब केहू के हम मस्तक बानी जौन हमारा चैनल पर विश्वास करनी लो। ये पूरा 1,55,000 रुपया होताटे। आज हम ई जौन पैसा बाटे यहाँ के माता जी के हवाले करतानी और एक बाद भी रहो लोग के जरूरत पड़ी तो फिर से सहयोग करम लोग। ई ले ली रहो 1,55,000 रुपया बाटे। लोग से का कहे के चाहते हैं काशी की जब से लड़के के तबीयत खराब रहा सब एक दुआ दया मांगत रहा। आज दुआ दया काम है सबके रक्षा से दुआ दया से हमारे बाबू हॉस्पिटल में से चल अलन। हाँ। लेकिन अभी आगे चल के का होई नहीं हम बता सकत। लोग से और का अपील करे के चाहते हैं? अपील के अब लोग जितने सहयोग करी उतने बाबू हमारा अच्छा होखी ये कहे के चाहता नहीं। अच्छा ग्रामीण लोग कितना सहयोग देवे के चाहते हैं जे गुप्त रूप से या सामने का पैसा देवे लगा? सामने जी देवे वाला बाबे से अपन सहयोग करी से दी ही जेकरा रक्षा करे के होखी, दया करे के होखी बाबू के से दे के ठड़ा करी, ठीक करी रोगी का कहे के चाहतनी। अभी कितना जरूरत बाटे वो पैसा के? देखी एकर इलाज गोपनीय बा, पता ना ये अनलिमिट खर्चा बा, ठीक ना। आ हमारी स्थिति दयनीय बा। हमार गांव समाज भाईचारा जौन भी हमार मदद करे कोशिश कैले बा, अच्छा तरीका से चुन ले बा। अब आगे हमार जौन भी एकर खर्च होई हमारी यह भाईचारा मिलजुल के करा का पूरा करे। यह हम भाई से प्रार्थना करते हैं कि हमारे भाई हाथ साथ दहला का बहुत मतलब शुक्रिया बा, मदद बा, प्रार्थना बा, जो भी बा। पिता के आँख में आंसू आ गई बाटे। कैसे कि एगो पिता अपना बेटा के बहुत बड़ा आदमी बनाए के चाहेला और जब बेटा सामने रहेला तो एक बहुत हिम्मत मिलेला। आज तो हिम्मत बाटे, लेकिन आज थोड़ा सा और भी लोग सहयोग कर दी लोग। कुछ डोनेशन के 1,55,000 रुपया हम दे दिले बानी सन। और जौन स्क्रीन पर चलत जौन पासबुक का फोटो बाटे ये अकाउंट पर रहो जितना सहयोग होके अपन डोनेट करी लो काशी की इलाज में पूर्ण रूप से सहयोग मिल पाओ और लोग विशाल कुमार के ठीक ठाक से अगर हम कहीं तो सामने देख पाओ। बहरहाल जौन भी चीज़ बार के मैच बॉक्स के माध्यम से हम दिखाए का प्रयास करनी है। और आई अभी जे में सबसे अहम योगदान देले बाटे आशुतोष चले ली, चाहे राजकुमार चले ली, या जितना युवा दिखाई देता लो दिन रात। विशाल एगो ऐसा आदमी होवन जो हर एक समाज से जुड़ कर रहे। चाचू का कहे के चाहतनी आज हम सन के बहुत कुछ ना लेकिन कुछ हद तक आड़ दिले बनी सन। बहुत अच्छा लगता कि गांव के लड़का घर के लड़का वापस आ गए बा उतना बड़ा एक्सीडेंट के बाद। आज सबसे बड़ा गांव समाज के सहयोग के हम धन्यवाद देवे के चाहतनी कि उ लोग
जहिया एक्सीडेंट भइल ओ दिने से सारा इनकर दोस्त साथी गांव समाज लाग के आ लइका खातिर सबसे बड़ा दुआ मंगलस। पैसा आ सहयोग तो जौन भी भइल उ तो लोग कइबे कैलस, लेकिन सब लोग लागल एकजुट भइल एगो मीटिंग करके या गांव में ऐसा और भी जितना तरह से लोग सबसे ज़्यादा लोग माने एकरा खातिर प्रार्थना कैलस कि लइका गांव के बा, यंग बा, माने अपन सुरक्षित आ जाओ। जौन आ गइल बा अभी थोड़ा सा कुछ ऑपरेशन बाकी बा, एक आध गो हड्डी उड्डी टूटल बा तो कुछ और भी मदद के ज़रूरत बा, तो मदद कइल जाओ। गांव समाज मिल के मदद क के गांव के लइका के बचावे। राजकुमार जी का कहे के चाहते हैं? रउआ हमेशा तत्पर रहेनी और हमेशा समाज के दबल कुचल जे भी लोग बाटे बहुत मदद करनी रहा, लोग बड़ा सहयोग बाटे, लोग से और का अपील करे के चाहते हैं? अपील ये बा कि सारा लोग फिर से मदद होको लड़का के बढ़िया से ठीक हो जाए, लंबा ट्रीटमेंट बा। जे भी और भी जितना जरा से सहयोग होके उतना सहयोग होको कि लड़का जितना जल्दी से जल्दी होके रिकवरी हो जाए, अच्छा हो जाओ। देखिए बहरहाल आज विशाल हमसे के आँख के सामने बने रउआ देख सकत नहीं कि अभी सामने दिखाई देता रहता, हमसे बहुत हिम्मत मिलताटे, अभी बहुत हिम्मत मिलताटे, लेकिन और भी लोग के हिम्मत चाहिए। रउआ के हम बार बार नमस्कार करे चाहतनी कि ऐसे कि लोग जितना सहयोग कैले बानी लो, एगो हमसे चैनल के जन गरिमा बचैले बानी लो, काबिले तारीफ बाटे। हमेशा मैच बक लोग का आभार व्यक्त करत रही और एक फिर लोग से एगो सहयोग के जरूरत बाटे। जन स्क्रीन पर चलत पासबुक बाटे, फिर से एक बार डोनेट करी लो और डोनेट करके विशाल कुमार के जरूर मदद करी लो। अरे 10 रुपया 5 रुपया दिला से का हो जाला, अगर वो एगो गरीब के मदद करे खातिर करत नहीं तो दुआ ही लगी। बहरहाल जौन भी चीज़ मैच बॉक्स के माध्यम से देखत रही।